सतगुरुदेव की जय। साधु भाई अजब पंथ ओळखाया। अरे। हेमनाथ जी महाराज कह्यो कि हे गुरु महाराज, मने थी अजब मार्ग बतायो। हाँ। दुनिया में जो भक्ति रो मार्ग बतावे है, अरे। हर संत है अपना अपनी अलग अलग हमजावा री थेरी वे है। अरे। सारा ही संत उपदेश दिए है ने, हाँ। उन्होंने उपदेश देवा री अलग अलग थेरी वे है। अरे। पण हेमनाथ जी महाराज कह्यो, मने तो गुरु महाराज कोई मार्ग एक अजब ही बतायो। बतायो। गुरां सा मने अजब पंथ ओळखाया। अरे। अजब पंथ है अजरायल मार्ग। मार्ग। अजरायल ने जबरदस्त। अरे। अजब पंथ अजरायल मार्ग, पोसिया ही परसा पाया, जने पोसिया वणे ने परसो मळियो। मळियो, अरे। पोसिया परसा पाया, गुरां सा मने अजब पंथ ओळखाया। ओळखाया, अरे। जैसी अंस्या हती मेरे दिल में, वैसा ही सतगुरु पाया। पाया। हेमनाथ जी कह्यो कि मारे तो दिल में जेड़ी इच्छा हती, वेड़ा ही गुरु मळिया। अरे, अरे। जैसी अंस्या हती मेरे दिल में, वैसा सतगुरु पाया। पाया। दुर्मति मटी मटी मेरी दुबधिया, संचल मन थिर थाया। थाया। वो मन संचल हतो, अरे। जो मारो मन थिर वे गयो। हाँ। जैसी अंस्या हती मेरे दिल में, वैसा सतगुरु पाया। पाया। दुर्मति मटी मटी मेरी दुबधिया। हाँ। दुर्मति यानी दो देखी ते, ओ सैण है ने ओ दुश्मन है। अरे। ओ भलो है ने ओ बुरो है। बुरो, अरे। वा दुर्मति मटी। हाँ। दुर्मति मटी मटी मेरी दुबधिया, संचल मन थिर थाया, गुरां सा अजब पंथ ओळखाया। अरे। अजब पंथ अजरायल मार्ग, पोसिया ही परसा पाया। पाया, अरे। तो फिर के? हाँ। कि 5 कोस का पड़दा मिटिया। अरे। सपत भोम सड़वाया। सड़वाया। 5 कोस यानी आत्मा रे माथे पांच पड़दा सड़ियोड़ा। अरे। आत्मा तो है। हाँ। आत्मा रो कोई आकार नहीं है। अरे। पण वणे माथे एक बुलफ सड़ियो। हाँ। माथे थोड़ो लपेट आयो। अरे। क्यों वे एक बिजली तो है तारों में, हाँ। पण बुलफ नहीं सड़े जतरे प्रकाश नहीं वे। नहीं वे, अरे। तारों में बिजली आवे, हाँ। पण वन्ने वा हेंग साधन मळे ने बुलफ सड़े जरे वन्नो प्रकाश वे। प्रकाश वे। तो आत्मा रे माथे पहलो लपेट आयो, हाँ। केड़ो के कळातरा रो जाळ वे नी। अरे। कटी भीतर रे माथे पतलो कळातरा रो जाळ वे। हाँ। एड़ो माथे पहलो लपेट आयो। अरे। वन्ने के कोस। कोस। अन गुलफ है अन्ने कोस इज के। अरे। वो पहलो लपेट आयो ने, हाँ। वन्नो नाम है आनंदमय कोस। अरे। पछे वन्ने माथे एक बीजो लपेट वळे आयो। हाँ। वन्नो नाम है विज्ञानमय कोस। अरे। पछे तीजो एक आत्मा रे माथे वळे पड़दो आयो। हाँ। वन्नो नाम है मनोमय कोस। अरे। पछे आत्मा रे माथे एक चौथो पड़दो वळे आयो। हाँ। वन्नो नाम है प्राणमय कोस। अरे। पछे पांचमो पड़दो एक वळे ओ मोटो शरीर आ 3 हाथ री देह ओ पड़दो आयो माथे। अरे। अन्नो नाम है अन्नमय कोस। अरे। ए पांच कोस चढ़ियोड़ा है आत्मा रे माथे। अरे। पांच तरह रा पड़दा आयोड़ा, पांच तरह रा गुलफ चढ़ियोड़ा है। अरे। मतलब एक आदमी जाणे पांच सादर ओढ़ी ने हूतो। अरे। तो हमें आत्मज्ञान दिए ने गुरु महाराज सेला ने जरे आत्मा रो ज्ञान दिए जरे कां करे कि पहला कोस थी बतावे, अन्नमय कोस थी। अरे। वो लारां चढ़ियो ने वटा थी शुरुआत करावे। हाँ। कि पहला तू थारो शरीर पहला अन्नमय कोस है अन्ने होज। अरे। कि पांच तत्व है, तीन गुण है, सात धातु है, अणो में तो मूं कटे देखीजतो नहीं। अरे। पछे बीजा कोस में जाए, प्राणमय कोस। हाँ। वो प्राणमय कोस है ने, अरे। वो एक मूंडो हाथ है, जतरी वानी वा बॉडी बणी होड़ी। अरे। मशीन और शरीर 3 हाथ रा देह रे मांय वा मशीन बणी होड़ी। अरे। जिने मांय पांच ही प्राणों री क्रिया वे री है। अरे। पांच प्राणों रा काम मांय क्रिया वे री है, बगाई लेणी, सीकां आवणी, डकार आवणी, वादीचरण वेणो। अरे। ये सब वण पांच ही प्राणों री क्रिया वे री है। हाँ। वणनो नाम है प्राणमय कोस। हाँ। बीजोड़ा कोस में चेलो वणने गुरु महाराज चेला ने खोज करावे कि अणमें मूं प्राण हूँ नी हूँ, अपान नी हूँ, समान नी हूँ, उदान नी हूँ, अणमें मूं नी हूँ। अरे। पछे तीसरा कोस में वळे। हाँ। जरे के मन मूं नी हूँ, बुद्धि मूं नी हूँ, चित्त मूं नी हूँ, अहंकार मूं नी हूँ। अरे। वो मनोमय कोस है। हाँ। अणमें के मूं नी हूँ। अरे। तो पांचवा कोस में जाए। हाँ। वो है मनोमय कोस है। अरे। वो तल रा दाणा जतरो है। अरे, अरे। और विज्ञानमय कोस है, वो राई रा दाणा जतरो मशीन है। अरे। ज्यों हाथ बैटरी वे ने, हाँ। हाथ बैटरी एक माथे थालकी चढ़ियोड़ी वे। अरे। वने मांय वळे कास री एक वळे प्लेट वे। अरे। वने मांय पाछो एक झीणो बुलफ वे। हाँ। झीणा बुलफ रे मांय बे तार वे। अरे। वने मांय एक मोती वळे वे। हाँ। पछे वा बैटरी प्रकाश करे। हाँ, अरे। ज्यों वो पांचमो कोस है, हाँ। आनंदमय कोस है। अरे। वो पांचमो कोस है, वो एक कलातरा रा जाळ जेड़ो है। अरे। वटे वटे तक सड़ाई वे जरे वने थोड़ो थोड़ो ज्ञान रो प्रकाश वे। वे। ज्यों हवार रा दन ऊंगा पेला पीळो पीळो पाटो देखीजे ने। अरे। उगूणा पाड़े के अटे हूरजी ऊंगी। ऊंगी। जो वो पांचमा कोस रे नजीक जाए जरे वने आत्मा रो थोड़ो वने प्रकाश वे। अरे। जब के, हाँ। पांच कोस का पड़दा मटिया, सपत भोम सड़वाया। सड़वाया। हात भूमिका है ज्ञान री। अरे। हात भूमिका है, जो हेमनाथ जी महाराज कियो कि गुरु महाराज मने एड़ो पंथ बताइयो कि हात भूमिका ऊपर चढ़ाइयो। अरे। सातवीं भूमिका, पहली, बीजी, तीजी, चौथी, हातवीं भूमिका जाए जब वनो ज्ञान पूरो वे। अरे। पांच कोस का पड़दा मटिया, सपत भोम सड़वाया। सड़वाया। आत्म ज्ञान का, हाँ, कर्म भरम का किया निवेड़ा, ने कर निर्णय दर्शाया। अरे। अरे गुरां सा म्हाने अजब पंथ ओळखाया। ओळखाया। अजब पंथ अजरायल मार्ग, पहुंची परसा पाया। पाया, अरे। अगम निगम की राय बताया, आदू भोम ओळखाया। ओळखाया। आदू भोम यानी जटा थी आत्मा अलग हुई थी, समुद्र में थी। अरे। वने आत्मा में थी एक जीव रूपी बूंद अलग हुई थी। हाँ। वन्ने के आदू भोम। अरे। अगम निगम की राय बताया, आदू भोम ओळखाया। अरे। तो के आत्मज्ञान का अर्थ बताया, न्यारा न्यारा दर्शाया। दर्शाया। अरे गुरां सा म्हाने अजब पंथ ओळखाया। अरे। गुरु जोरावर पूरा मळिया न सासी सैन बताया। बताया। के हेमनाथ सुणो भाई साधु, हाँ, आपो ही उलट आप में देखिया। अरे। आपो ही उलट आप में देखिया, हेमनाथ जस गाया। गाया, अरे। अरे गुरां सा म्हाने अजब पंथ ओळखाया। ओळखाया। अजब पंथ अजरायल मार्ग, ने पहुंचे परसा पाया, अरे। अरे सा।